ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग धर्मेंद्र दुबे के जय जोहार। आज के प्रमुख समाचार। प्रधानमंत्री ह आज मन की बात कार्यक्रम म डिजिटल अरेस्ट ऊपर जतइन संसो, किहिन कि कोनो भी मनखे ह कानून के हवाला देके डिजिटली अरेस्ट नइ कर सकय। मन की बात कार्यक्रम के आज के 115वां कड़ी म प्रदेश के नारायणपुर जिला के लोक कलाकार बुटलू राम माथरा के करिन जिकर। अउ प्रधानमंत्री ह 29 अक्टूबर के वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम ले बिलासपुर जिला के सुपर स्पेशलिटी अस्पताल सिम्स के करही लोकार्पण, केंद्रीय योग प्राकृतिक चिकित्सा अनुसंधान संस्थान के करही शिलान्यास। अब समाचार विस्तार ले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह डिजिटल अरेस्ट ऊपर संसो जताए हे। आज आकाशवाणी ले मन की बात कार्यक्रम म किहिन कि कोनो भी मनखे ह कानून के हवाला देके डिजिटली अरेस्ट नइ करे जा सकय। ओमन किहिन कि डिजिटल अरेस्ट के नांव ऊपर करे जात धोखाधड़ी ल रोके बर जम्मो जांच एजेंसी मन ह मिल के काम करत हे। एखर बर नेशनल साइबर कोऑर्डिनेशन सेंटर बनाए गे हे। प्रधानमंत्री ह किहिन कि डिजिटल अरेस्ट के नांव म होवत स्कैम ले बचे बर जरूरी हे कि जम्मो लोगन मन जागरूक रहंय। मन की बात म प्रधानमंत्री ह किहिन कि हर वर्ग अउ उमर के मनखे मन ह डिजिटल अरेस्ट के शिकार होए हे। ओमन लोगन मन ले अपील करिन कि अइसन फर्जी कॉल आए म झन डर्रावंय। आज मन की बात कार्यक्रम म प्रधानमंत्री ह विश्व एनिमेशन दिवस म भारत के एनिमेशन ल दुनिया म नवा क्रांति बताइन। प्रधानमंत्री ह किहिन कि अब एनिमेशन ह अइसन उद्योग बन गे हे, जउन ह अउ दूसर उद्योग मन ल घलो टक्कर देवत हे। प्रधानमंत्री ह आत्मनिर्भर भारत अभियान के सफलता ऊपर खुशी जताए हें। ओमन किहिन कि ए अभियान देश के सामूहिक चेतना के अंग बन गे हे। कभू दुनिया म सबले जादा रक्षा के सामान खरीदइया भारत आज खुदे 85 ठन देश मन ल रक्षा ले जुड़े सामान मन ल बेचत हे। प्रधानमंत्री ह लोगन मन ले नवाचार अउ आत्मनिर्भर भारत ले जुड़े उदाहरण सोशल मीडिया म साझा करे के अपील करिन। अभी के तिहार के बेरा म जिनिस मन ल बिसावत बेरा वोकल फॉर लोकल मंत्र ल ध्यान म राखे के अपील करिन। ओमन किहिन कि एसो दू झिन महान नायक सरदार पटेल अउ भगवान बिरसा मुंडा के 150वां जयंती हे। मन की बात कार्यक्रम म प्रधानमंत्री ह फिट इंडिया के बारे म घलो बात करिन। श्री मोदी ह एसो 31 अक्टूबर के देवारी तिहार के दिन सरदार पटेल के जयंती के घलो जिकर करिन। ओमन किहिन कि देवारी तिहार के सेती रन फॉर यूनिटी एसो 31 अक्टूबर के जगह 29 अक्टूबर के मनाए जाही। प्रधानमंत्री ह अपन मन की बात कार्यक्रम म धनतेरस, देवारी तिहार, छठ पूजा अउ गुरु नानक जयंती के शुभकामना दे हवय। प्रधानमंत्री ह मन की बात कार्यक्रम के आज के अपन 115वां कड़ी म छत्तीसगढ़ के नारायणपुर जिला के देवगांव के लोक कलाकार बुटलू राम माथरा के घलो जिकर करिन। ओमन बतइन कि पाछू चार दशक ले अबुझमाड़िया जनजाति के सुग्घर लोक कला ला बचाए अउ ओला आगू बढ़ाए बर बुटलू राम ह सरलग प्रयास करत हे। उहें, आकाशवाणी समाचार ले गोठबात करत बुटलू राम माथरा ह बतइन कि भारत सरकार के आने-आने योजना मन के फायदा उठावत ओमन केंद्र सरकार के बेटी पढ़ाओ बेटी बचाओ, हर घर तिरंगा, मेरा माटी मेरा देश जइसन अभियान ल जम्मो लोगन तक पहुंचाए म अपन योगदान देवत हे। शासन का आदेश अनुसार हमको आदेश मिलता है, जैसे मेरी माटी मेरा देश, इस प्रकार का जो योजना है पीएम का, उसमें भी हम लोग प्रदर्शन किए हैं, नृत्य प्रस्तुति किए हैं। और एक हर घर तिरंगा, और उसमें भी किए हैं। और बेटी बचाओ बेटी पढ़ाओ, ऐसे बहुत सारे योजनाएं हैं, उसमें भी हम लोग प्रदर्शन कर चुके हैं कई जगह, प्रशासन के सहयोग से। एती मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह प्रधानमंत्री डहार ले लोक कला ल बचाए अउ आगू बढ़ाए म लगे नारायणपुर के बुटलू राम माथरा के तारीफ करे ऊपर खुशी जताए हें। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह 29 अक्टूबर के वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम ले बिलासपुर जिला के सुपर स्पेशलिटी अस्पताल सिम्स के लोकार्पण अउ केंद्रीय योग प्राकृतिक चिकित्सा अनुसंधान संस्थान के शिलान्यास करही। 200 करोड़ रुपया के लागत ले तियार ए सिम्स अस्पताल म 240 बिस्तर हवय। सिम्स अस्पताल तीन चरण म शुरू होही। पहली चरण म ओपीडी, दूसर चरण म वार्ड आईसीयू, डायलिसिस यूनिट अउ तीसर चरण म कैथ लैब, ओटी, हार्ट अउ लंग के मशीन शुरू होही। ए अस्पताल के शुरू होए ले सरगुजा अउ बिलासपुर संभाग के मरीज मन ल रायपुर आए बर नइ पड़ही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। केंद्र सरकार ह सोशल मीडिया कोति ले कतकोन जगह म विस्फोटक जिनिस होए के झूठा धमकी दे ऊपर रोक लगाए बर एक ठिन परामर्श जारी करे हे। सरकार ह सोशल मीडिया म अइसन धमकी देवइया मन ल तुरते हटाए अउ अधिकारी मन के संग मदद करे के निर्देश दे हे। इलेक्ट्रॉनिकी अउ सूचना प्रौद्योगिकी मंत्रालय ह किहीन हे कि सोशल मीडिया के माध्यम मन ल सूचना प्रौद्योगिकी अधिनियम 2000, सूचना प्रौद्योगिकी नियम 2021 अउ भारतीय न्याय संहिता 2023 के पालन करना जरूरी हे। रायपुर नगर दक्षिण विधानसभा उपचुनई बर काली 28 अक्टूबर के नामांकन पत्र मन के जांच करे जाही। ए उपचुनई म 46 झिन उम्मीदवार मन नामांकन दाखिल करे हे। उम्मीदवार मन 30 अक्टूबर तक अपन नामांकन वापिस ले सकही। वोट 13 नवंबर के डारे जाही। जानबा के मुताबिक भारतीय जनता पार्टी ह सुनील सोनी ल, त उहें कांग्रेस ह आकाश शर्मा ल अपन प्रत्याशी बनाए हे। बलरामपुर जिला म कथित रूप ले पुलिस कस्टडी म एक झिन एनएचएम स्वास्थ्यकर्मी के मउत के बाद पुलिस अधीक्षक ह प्रधान आरक्षक के संग आठ झिन पुलिसकर्मी मन ल लाइन अटैच कर दे हे। एखर पहिली ए मामला म बलरामपुर थाना म पदस्थ थाना प्रभारी अउ एक झिन आने आरक्षक ल घलो निलंबित कर दे रिहीन। एती मुख्यमंत्री ह बलरामपुर के घटना ल लेके किहीन कि ए मामला के जांच करे जात हे। नारायणपुर जिला के गारपा गांव म जन सुविधा अउ सुरक्षा कैंप बनाए गे हे। पुलिस कैंप के निरीक्षण के दौरान पुलिस अधीक्षक प्रभात कुमार अउ एसडीएम वासु जैन ह गांव के लोगन मन के संग पढ़इया लइका मन ले मिलिन अउ ओमन इहां के लोगन मन के समस्या ल सुन के जल्दी निपटारा करे के बात किहीन। संगे संग गांव के जुन्ना स्कूल, ग्राम पंचायत भवन, अस्पताल अउ आने सरकारी भवन मन ल जल्दी ठीक-ठाक करे के बात किहीन। पुलिस अधीक्षक ह किहीन कि ए कैंप के खुले ले ए क्षेत्र म माओवादी विरोधी अभियान के संगे संग विकास काम म घलो मदद मिलही। पुलिस कैंप खुले के बाद 20 झिन परिवार के सदस्य मन ह गायत्री मंदिर म पूजा पाठ करिन। बछर 2003 म ए गांव ले 20 ले जादा परिवार मन ल माओवादी मन ह भगा दे रिहीन, जउन मन अब वापिस लहुट गे हे। देवारी तिहार के दौरान रेलगाड़ी मन म होवइया उपराहा भीड़ ल कम करे अउ यात्री मन के सुविधा बर बिलासपुर लोकमान्य तिलक टर्मिनल के बीच एक फेरा बर दिवाली स्पेशल ट्रेन के सुविधा दे जात हे। ए रेलगाड़ी बिलासपुर ले लोकमान्य तिलक टर्मिनल बर 29 अक्टूबर के छूटही। अइसने 30 अक्टूबर के ए रेलगाड़ी लोकमान्य तिलक टर्मिनल ले बिलासपुर बर छूटही। अब पेश हे मौसम के हाल। मौसम विभाग ले मिले जानबा के मुताबिक एक ठिन ऊपरी हवा के चक्रीय चक्रवाती घेरा तटीय ओडिशा के ऊपर बने हे, जेकर प्रभाव ले आवत नमी के सेती प्रदेश के दक्षिण छत्तीसगढ़ म काली गरज चमक के संग हल्का बरसा हो सकथे। अब थोरकुन समाचार सार म। मुख्यमंत्री विष्णुदेव साय के अगुवई म काली 28 अक्टूबर के मंत्रालय म राज्य मंत्रिपरिषद मन के बइठका होही। बिलासपुर जिला के तखतपुर स्थित सकरी पूर्व माध्यमिक स्कूल म छात्रा मन ले अश्लील हरकत के आरोप म एक झिन शिक्षक ल निलंबित कर दे गे हे। सक्ती जिला के पिसौद गांव म पाछू 23 अक्टूबर के 19 झिन स्कूली लइका मन ल ले जात एक ठिन वेन ह सोन नदिया म गिर गे रिहिस। ए लइका मन ल बचइया चार झिन युवक मन ल आज हसौद थाना पुलिस ह सम्मानित करिन। अउ जांजगीर चांपा जिला के बुड़गहन गांव म शराब पीये के बाद दू झिन मनखे के मउत होगे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रधानमंत्री ह आज मन की बात कार्यक्रम म डिजिटल अरेस्ट ऊपर जतइन संसो, किहिन कि कोनो भी मनखे ह कानून के हवाला देके डिजिटली अरेस्ट नइ कर सकय। मन की बात कार्यक्रम के आज के 115वां कड़ी म प्रदेश के नारायणपुर जिला के लोक कलाकार बुटलू राम माथरा के करिन जिकर। अउ प्रधानमंत्री ह 29 अक्टूबर के वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम ले बिलासपुर जिला के सुपर स्पेशलिटी अस्पताल सिम्स के करही लोकार्पण, केंद्रीय योग प्राकृतिक चिकित्सा अनुसंधान संस्थान के करही शिलान्यास। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।